ला भैया चाय बन गेलो, पिया चाय तू। अरे हम अपन आराम से मस्त एकदम बाल उल देख, दाढ़ी उड़ देखा ही बा। अरे का लो? आ चीनी उनी डालबे ना कैले रे। चीनी? हाँ। नाम ना चीनी के, अब वो डलेबो ना करतो। का का होले? ना रहतो ना डले तो। तो ले आओ खरीद के। कौची खरीद के? नामो मतलब चीनी के भूल जाओ चीनी, अब गुड़ डाला चाहे भूरा डाला। इतना गरमाओ का लड़ रही है, डबल मीनिंग बात कर रही रे। डबल मीनिंग ना है तो अभी खुल के कहो चीनी की। हैं खुल बहिष्कार कर देनी का चीनिया के चन चन चनी जवान के। चनी जवान के? हाँ। उन्हीं के खोया पटक कैसे रेत दिए। हना पतिया सही है कहाँ है? कहीं फट्टा निर्बंसा कोढ़िया के जन्मल दो कोढ़िया के जन्मल। पैदाइश, हाँ? मुझौसा आ गया लगौना पनिया बरसौना तहिना चिनवा एकदम मन तो करे काट दिए चिनवा के एकदम ऐसे करके एकदम। ना ना आराम से आराम से। जिंग पिंगवा जो है ना, हाँ। मन करे एक जिंग पिंगवा एक री जिंग पिंगवा के लाठी मारो, जिंग पिंगवा के मौगी के कोरोना मारो। आ, उधिया जो साला तोनी कोची गड़ा जो गड़ा जो मर जो एकदम झौसा जो आग में जिंग पिंग सिंग ऐसा नाम हो रे भाई, ऐसा तो नाम रखले हैं। यानी इतना हरामी के जन्मल है, इतना हरामी के जन्मल। हरामी एगो के ये ना, तो 10,000 हरामी के जन्मल है चाइना। हाँ जाना ही चाइना के का पॉलिसी रहल है। कौची हले? चाइना के पॉलिसी हले कब जइले जो बढ़ले जो, कब जइले जो बढ़ले जो, कैसे मुगल के हले पहले ई सब करो फुट्टा ही लेके पैदल ले लवा। हाँ यानी चाइना पहले जितना अब जोकर क्षेत्रफल है ना, हाँ। ओरिजिनल में चाइना के क्षेत्रफल ओकर आधा हले। बताऊं? आधो से जरे सुन कम हले। बताऊं? ओनी हथियाइते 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 सब हथिया लेलकौ। हाँ। तिब्बत हलो हमनी के तिब्बत हथिया लेलकौ। हाँ। अब 7 हिल 8 हिल जे अपन है, हाँ। LAC, LAC line के ऑफ पास। एक्चुअल, लाइन ऑफ एक्चुअल कंट्रोल। हाँ जी। तो ओकरा पर भी पहले हमला केलकै 1962 में। करबे कर ले एकदम। हैं? तब? ओकर बाद फिर अभी हमला करे के चक्कर में है कमीना। अरे बड्डी हराम है, जानो कौची करके है। पहले यानी कि 1993 में संधि होले एगो, समझ लो यूएन में, कि एट हिल जे कहलू तू अभी, हाँ। कि एट हिल है ना, तो इंडिया और चाइना दोनों के आर्मी टहलेगा, पेट्रोलिंग करेगा। अच्छा। समझे? और चाइना का बेसमेंट मतलब जो भी सेना उना रहेगा वो 3 हिल के पीछे ही रहेगा थोड़ा सा। अच्छा। तो ये सब चाइनवन चाइनीजवन गाली निकला हुआ जी एकरा तोनी तोनी माफ माफ कर दिया अगर माय बहन के गाली निकल गेल। हाँ, देखा तोनी से माफी चाहबो अगर चाइना हाँ। के नाम पे गाली निकल गेलो तो काहे कि जोश में ही आ जाता गरिया तो बकरा तेरी। हाँ, बस, बस। हाँ, ना लेकिन थोड़ा लिहाज में रख के करिए हाँ, भाई। चल, हाँ, चल। हाँ, तो एकरा हम अब चाइना ना कहू, एकरा कोरफुट्टा कहबो हम। हाँ, कोरफुट्टा। चाइना मतलब कोरफुट्टा। हाँ। ठीक बा? तो ई ये बहुत बढ़िया चीज है कोरफुट्टा। हाँ। कुछ और गंदा सोचिन। कोरफुट्टा निर्वंशा। निर्वंशों से छोड़ छोड़ा टा, चाइने, चाइना चाइना गाली है भाई। चाइने गाली है। हाँ, चाइने गाली हाँ, है। चाइना गाली है। हाँ। तो ई चाइना जे हले ना, एकर कहल गेल कि 3 गो हिल से पीछे रहना थोड़ा बेसमेंट। हाँ, हाँ। तो ई करकी का ना हाल में, हाँ। कि अपन बेसमेंटवा ना ज्यादा आगे बढ़ा लेलकै, मतलब 5 हिल से भी आगे बढ़ा लेलकै। अच्छा। हाँ, और ऊपर से कौची कह देल कि इंडिया के आर्मी के ना, हाँ। कि सुन अब तोहनी पेट्रोलिंग ना कर में, अब हमने खाली ने से उन्हें टहलबू। अच्छा बेटा। आ ओइजा पर है एगो लेक है। हाँ। लेकवा के बीचे से होकर के जा है एगो एलएसी, हाँ, लाइनवा जे है, हाँ, समझ लहू? हाँ। तो ई लेकवा जे आधा चाइना में भी जा है। अच्छा। तो चाइना कौची रहते हथियार चाइना ही जे एलएसी। हाँ। उ है। और थोड़ा आधा हवा है इंडिया में। अच्छा। तो ई साला जानबे करू जैसे तू बतैलू कि झाट भर के हलै, हाँ। फैल गेलै। हाँ। देखा गाली निकलवा है, कोई कमेंट मत करिए, निकलबो तो जरी मनी। हाँ। हाँ, तो झाट भर के हलै, फैल गेलै। हाँ। तो एकर हथियार वाला काम ले असाला इतना ही टेंशन में हवा ना आजकल। सबसे पहला कौची ना कि अभी तक बौखलाए लेकर गांव में मिर्चाई लगल है कि कोरोना हमरा ही से फैलो है, तो जितना देश में जनता हो सब हमरा मार दे तो पेल देता। हाँ, तो हमनी पहले से चढ़ल रही। हमनी तो चढ़ रही। हाँ, यही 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 कि गलतियों हमनिए करियो, और चढ़ल भी हमें नहीं रही। हाँ। वही। ना भाई कभी ये नहीं देखाई कि एक्सीडेंट हो गेलो तो का करमी, तो पहले ही से चढ़ जो। हाँ। है, गलत साइड से चल रहे हैं तू। एकदम। हैं? हाँ जी। त ऐसे में उ सामने वाला डर जाए कि ना ना हमरे गलती ही लगा। हाँ। तो वही कर रहे चाइना। एकदम वही करते हैं। त दोगला के जन्मल तो नहीं हमरे के का बुझ नहीं रहे। ई सब दोगला के जन्मल चाइना वाला जिंदगी में उभरते जी। तोनी के जितना अखियां ना खुला हो ना, और ज्यादा हमनी के दिमाग खुला है। तब ई सब आँख खोलथिन हमनी के तो बताहू ना। अरे चाइना ज्यादा अलर बलर अकर बकर करती ना तो ना चिन्ह है अभी। 1962 के युद्ध में एक गो आदमी एक गो सेना हले जे हमनी के। हाँ। एक तो पता ना हले कि उन्हीं लड़ता है। ना ना ना। उ हरामी के जन्मल चिल्ला हलू माइक में लेके जाने कोची। कौची? हिंदी चीनी भाई भाई, हिंदी चीनी भाई भाई। ओकरी माई के हिंदी लायक ही आवो साला हिंदी चीनी भाई भाई। हाँ, हिंदी चीनी भाई भाई बोल के चढ़ाई कर दल की ता। बताऊं, एकरा ये हकीकत फिल्मा देखिए जरा में गाना है अब कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। वो फिल्मा में देखमी तो देखी हल कि उन्हें कितना कमीनागिरी केल के है। बताऊं? ओकरा में एक एक चीज बात दिखता हूं नीचे से करके। अरे चेहरे में देख के ना लगा है साला, यानी चमगादड़ खा खा करके खाली मतलब दिमागवा ऐसे धंस गेलो है। एक एक आदमी, एक सेना के एक जवान 150 के मारा। अरे आवे ना बिहार में से पेल देवे चाइना के एकदम। 150 के मारा एक एक जवान। बताऊं अब ओनी ओनी का सोच रहे कि बड़ी नंबर में है, संख्या में है ही तो नहीं। हाँ। तो तोनी अथी कर ले मेरे, हमरा पर इंडिया के जीत ले मेरे। तोरा मालूम है इंडिया में कौची कहल जाए? इंडिया में कहल जाए एक चिड़िया से बाज लड़ाऊं, हाँ, हैं? हाँ। 1.25 लाख से एक लड़ाऊं, हाँ। ता गोविंद सिंह नाम कहाऊं। गुरु गोविंद सिंह जी हमने के शान ना थीन जी। उ धरती नहीं रे, ओनी ओनी के दिखाई देते रे, आंखिए ना है तो दिखती कोची। तब ई सब के एकदम लेड़ है भाजी, चाइना मतलब लेड़। ओनी के भी समझे में ना रहले कहां से पाला पड़ले, कोची से पाला पड़ले। अब यही चलते देखा नु कैरी मिनाटी कैसन पेलल के टिकटॉक के। हां टिकटॉक त टिकटॉक वाला मिर्चाई लग गेल एकदम। एक तो टिकटॉक, we go, hello hello जितना के है ना एकरा हेल दो, हेल हिला दो, हिला दो, इस सब ऐप के, इस सब ऐप के भीतर हिला दो, भीतर हिला दो सबके। ई we go के तो इतना जोर से we go के एकदम नल्ली में जाके गिरे। नल्ली में ना, मतलब हमने होलिका जरा है, होलिका में जाके जर जाए। हाँ जर जाए, के तुरिया फ्यूचर में जाके होलिका में जाके गिरे। और ओप्पो ऐप के तो अपोज करो, अपोज करो जितना ओप्पो के अपोज कर सकता है। वीवो के भरभरा दो, भरभरा दो एकदम। अरे कौची होती ओप्पो वीवो में ना मोबाइल है तो दूसरा मोबाइल सैमसंग के मोबाइल खरीदे। हां हां खरीद में कोरिया से आवे। हां सो सैमसंग के मोबाइल कुछ कर भाई, चाइना के सामान ना खरीद। हां ना खरीदी भाई, ना होती तो कुछ माचिस वाला डिब्बा बना के फोन पर बात करबी, लेकिन अब बाकी, अब बाकी जरी मानी कुछ कुछ फोन चाइना के तो हर पार्ट अइबे करे तो कुछ कुछ रहे देबे, काहे कि वहां के आदमी सब तो ठीक है ना हतिन, सरकार ना एक नंबर के खर्चा रहे। अब देखू आ तो वहनी लगी जरी मानी जो है जाय दही इकोनॉमी, जरी मानी जाय दही, लेकिन बहुत जे फालतू के चीज है जेकर कोई जरूरी ना है और एकदम हटावा। ई सब ऐप तैप जितना हको we go थीगो ले सब सबके बिक दो। हां बिक दे। एगो सबसे बड़ा बात जानो कौची है, सीआईटी जे है ना, जे देश के व्यापार संभाला है आयात निर्यात के, तो उ कहलखिन हां कि 10 जून से हम एगो अथी निकालेंगे। अच्छा अच्छा ई रे भारतीय सामान हमारा अभिमान, हमारा स्वाभिमान, हमारा स्वाभिमान, भारतीय सामान हमारा स्वाभिमान, इसके तहत उसने सूची बनाई है बहुत से करीब 3-4 हजार ऐसे प्रोडक्ट्स की, बहुत सारा ढेर प्रोडक्ट है जे चाइना से आवा है जेकर कोई जरूरी ना है, बेफालतू हो। हाँ, ऐसे ही सब यूज कराते हैं। हाँ, और अब फेंकवा देना है। आ तो हनी कहमो कमेंट में कि जे मोबाइलवा से वीडियो बनाता वो तो चाइना का हवा। तू तो कहली ना। हाँ, तो कहिए देलिए। एनी लगे वो बात एगो कह दे बढ़िया से कि देखो हमने वो कहावत है कि सांप मर जाए लाठियां ना टूटे, तो सपा के हमने धीरे धीरे मारे ना कि लाठियां ना टूटे, समझला हूं कि ओकरे सामानवा यूज भी करबै और ओकरा सामानवा से फिर ओकरा अपोज भी करबै, अपोज भी करबै। हां, फिर धीरे धीरे हमरा ही बने लगता है इंडिया में मोबाइल, तो फिर वो मोबाइल किन के ही मोबाइलवा के झोंक देबै, झोंक देबै आग में। हाँ, एकदम बिहारी बुद्धि खेल जाना है, एकदम यही खेलेला है सगरो। इन्हीं हरामी एक के एक नंबर जानमल है चाइना वाला, जाना ही चाइना वाला कुछ ही करा है, इन्हीं फैलाना चाह रहा है अपन साम्राज्य, साम्राज्य। और जितना जे आयात निर्यात वाला है, जितना बिजनेस है दूसरा दूसरा देश में करी, दूसरा दूसरा देश के पैसा हसोटी है। जैसे कि जानो मैंने एगो स्टार्ट कर ले लो वन बेल्ट वन रोड। हाँ, ये छोड़ ना उतना कौन, एगो सिंपल सा बात हुआ। अभी कोरोना के चक्कर में ओकर अर्थव्यवस्था के लग गए है, एल लग गए है, तब यही चक्कर में उन्हीं का करते ना कि वहाँ पर ये जनता है ना जो बहुत है, भारत भारत के जनसंख्या से भी ज्यादा है चाइना के जनसंख्या, तो उन्हीं को चाहा है, उन्हीं चाहा है कि जनता के ध्यान भटका दी ना तो जनता कहीं विद्रोह कर दल की ना तो चाइना के सरकार भीतर चल जीतन। हाँ, वही से जनता के ध्यान भटकावे लगी ई भारत से युद्ध छेड़ा चाहता है। हाँ, ताकि जे सब जितना ध्यान है आर्थिक व्यवस्था से हट के राष्ट्रवाद पे आ जाए। राष्ट्रवादी ई जानो जी बड़ी बड़का एकदम गैम्बलर हवन ना, जुआड़ी से लगा बापा जुआड़ी होते जिन पिंगवा के, समझना हूं मार के मुंह फुला दे तेरा। ई सब ड्रैगन वाला तेरी छोड़ ना, ड्रैगन के तो पूंछ में हमनी रस्सी बांध के उड़ैलिए रे। हाँ। तितलिए के उन्हीं ड्रैगन कहा है, आओ कोची तब आओ का ड्रैगन देखला है कभी होबे जीवन में, मार थोपी के हनिए के ड्रैगन बना दे। ऊपर से आओ हमनी से गेलेल थी जे बोधि धर्मन वही सिखलती यानी कि मार्शल आर्ट। हां, मार्शल आर्ट सिखलती है हम यहां कुछ ना मार्शल आर्ट चलते हुए ऐसे गमछा लपेट के ऐसे धर। अरे हमरा करे लपेट ले, अरे बता रहली है कलरी पयुट्टू एगो मारू सड़क से कलरी पयुट्टू में मर जमे तुम तड़तड़ा के। हां, लेकिन एगो तोनी से बात बा, पहले अपने में लड़ेला बंद करा, काहे कि हमने कभी देश लगी तो मजबूत होवे लगी। एकदम चाइना के बहिष्कार करिए, हर सामान के बहिष्कार करिए, हर सामान के बहिष्कार कीजिए चाइना के, लेकिन सोच समझ के कीजिए। हाँ। मोबाइल के अभी नहीं कीजिएगा, लाइन बताए हैं उसको सोच समझ के कीजिएगा। हाँ। और ऊपर से पहले जो अपने में लड़ा हूँ ना सब जातिवाद में, वो सब पहले अभी खत्म कर एकदम सब कुछ भूला। हाँ, पहले देश सर्वोपरि है, देश सर्वोपरि है, चाइना के एकदम पेड़ देना है, बाइकॉट कर रहा है। शांति शांत लक्ष्मण शांत। वीडियो शेयर कीजिए फिर। हाँ ठीक।